प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। आप सुन रहे हैं दीनानाथ दीवाना की आवाज। संदीप होते भोर हरिया जगाल कोयलिया माई के सोरे से, होते भोर हरिया जगाल कोयलिया माई के सोरे से। गाँव के पूर्व बाटे माई के मंदिरिया पूजा करे जाले सब भोरे से। गाँव के पूर्व बाटे माई के मंदिरिया पूजा करे जाले सब भोरे से। गछिया झूलना लगल बा, बैठेला माई के आसना लागल बा। पूजे सब माई के चरनिया लइका से नेउरी कनिया। मारी मारी मुसकी हंसले मैया देखना जोरे से। गाँव के पूर्व बाटे माई के मंदिरिया पूजा करे जाली सब भोरे से। गाँव के पूर्व बाटे माई के मंदिरिया पूजा करे जाली सब भोरे से। लाले और हाउलावा पसंद करेली, भोरे भोरे माई दर्शन देवेली। दीनानाथ बनल बा पुजरिया माथावा पर बानी के पगड़िया। अभिषेक चंदन चवर डोलावे लागी गोरे के। गाँव के पूर्व बाटे माई के मंदिरिया पूजा करे जाली सब भोरे से। गाँव के पूर्व बाटे माई के मंदिरिया पूजा करे जाली सब भोरे से। मां मनोकामना रिकॉर्डिंग स्टूडियो बकरी बाजार मोबाइल नंबर 8825156667।